हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, आज मैं आप मन ला लेके आए हूँ किसान मन के खेत दिखाए बर, अउ गर्मी के सीजन के धान भी आप मन ला दिखाऊं संगवारी हो। तो चलो फिर गर्मिहा धान कैसन रहिथे, ओला आज आप मन ला दिखाथन, तो बने रहना हमर वीडियो में। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये हरे गर्मी के धान, अउ बहुत ही सुंदर, ये देख सकत हो, पूरा छटके हुए संगवारी हो, फसल भी बहुत ही सुंदर होए। और यहाँ पे अभी संगवारी हो खेत ला पल्लो करथे, तो यहाँ पे अभी भी पानी भरे हुए हे, एखर कारण फसल बहुत ही सुंदर होए हे। और ये गर्मी के धान हरे संगवारी हो, जेला आज आप मन ला मैं दिखात हूँ। इहाँ के माटी म सोना उपजे रे, कहिथे धान के कटोरा, जेहा करथे इहाँ बसेरा, हो जाथे इहीं के। अइसन हे माटी मोर छत्तीसगढ़ के, हो जाथे इहीं के। अइसन हे माटी मोर छत्तीसगढ़।